हिया, कहाँ जाएगी बेटी? कहाँ जाएगी? कहाँ जाएगी बता? कुम्मू, मुम्मू, मम्मू, मुम्मू जाएगी, जाएगी मुम्मू। हाँ बोलो, हाँ बोलना। तो जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो संगवारी हो। तो चलो आज से फिर से हमन व्लॉग चालू करत हे एक हंसता मुस्कुराता हुआ चेहरा के साथ। तो चलो अभी शाम हो चुके हे और चाय वाय सब पी रहे हैं। अभी बनाहूँ मैं खाना संगवारी हो, तो मैं अभी बनाने वाला हूँ मुनगा के सब्जी। मुनगा मतलब दाल और मुनगा। तो आज चलो आप मन ला रेसिपी दे देथन थोड़ा से, और आप मन कइसने टाइप के बनात हो ये ला भी बताओ, ठीक है, कमेंट करके। तो ये दाल, ए मुनगा तो भुंजा गे संगवारी हो, भुंज के रख चुके रहेन ओला। ओकर बाद चल दाल ला ना मैं बना लूँ, फिर मैं यहाँ टमाटर और प्याज ला ना भुंज के दाल में तड़का दे दूँ, ठीक है। तो ऐसे कुछ बनाहूँ, तो चलो व्लॉग में बने रहो, मिलथन थोड़ी देर बाद। संगवारी हो, अभी बनत हे खाना, अउ मैं बनावत हव अभी मोटा रोटी। थोड़ा से चावल बच चुके रहिसे, तो फिर मैं बनावत हव। अउ पतिदेव ह देख के खुश हो जाही, काबर कि वही ला इसने सब चीज़ पसंद है शाम के टाइम में, अउ ओला नहीं पता कि मैं बनावत हव। तो देख सकत हो, ये बनावत हव। कौन बोलत रहिस संगवारी हो कि मोला मोटा रोटी बना लिया? देखो, पूरा रोटी मोटा मोटा रोटी बना ले आथे, देख सकत हो, बैक से दिखावत हव। कैसे नहीं आवे संगवारी हो मोला मोटा रोटी बनाए ले, बतावा आप मन ह खुद। ठीक है, अब ये दूसरा, ये देखो, पूरा ना संगवारी हो जगह वॉलपेपर है ना, ऐसे खराब हो गई, तो मैं चीर दिया हूँ अतना ला, अउ अतना ला चीरहूँ, लेकिन अभी थोड़ा सा रहा दे, कैसे दिखत ना, एकदम कैसे दिखत है संगवारी। एती कुछ नहीं हो, एती ज्यादा यूज होथे ना, तेकर नाम से जगह फट गए है। ना संगवारी हो, अउ अच्छे से जल्दी से चॉपिंग बोर्ड ला रखबे ना, अउ थोड़ा से ना, ये ना एक जगह ना इसे ऊपर असन है, गड्ढा असन नहीं, ऊपर असन है, एक जगह इसे फूले टाइप के, तो फिर ओला रखबे ना, तो ओ जगह ऐसे घिसा जाथे, तहान ओकरे से फट गे। कोई भी है धोखाधड़ी में चाकू भी लगा देथे वॉलपेपर में, मतलब के में, तो फिर ओकर नाम से वो जल्दी से खराब हो गए, नहीं तो उतना जल्दी खराब नहीं होती जितना बहुत झन के चलथे ओकर हिसाब से संगवारी हो, ठीक है। तो अभी बनत हे मोटा रोटी, फिर बनाहूँ मैं यहाँ तड़का देहूँ, तब तक ले चलो प्याज अउ टमाटर ला काट लेत हूँ। संगवारी हो, पति देव के वेट करत हूँ, ओकर रिएक्शन लेबो कि ओला कैसे लगथे देख के। अउ हमर घर ना पूरा ऐसे अब बिखरे रहिथे खिलौना के मारे। तो संगवारी हर जगह खिलौना, खिलौना, खिलौना। ये है बेटू के ईटिंग टेबल हरे, अउ एमा ना पूरा देख सकत हो, पूरा सब में खिलौना, खिलौना। ये मन है ना लाडो के खिलौना हरे, मोर भांची के छोटे वाले के। ये मन है सब, अउ ये मन ना संगवारी हो मोरे, जब मैं छोटे रहे हो ना तब के हरे ये खिलौना मन ह। अउ ये वाला ला ना मैं हा जब केदारनाथ गे रहे हो ना तब लाए रहे हो। अउ ये ला मोर फ्रेंड मीना हा मोला बर्थडे में गिफ्ट दे रहिस जब मैं छोटे रहे ता। अउ ये वाला ला ना संगवारी हो मोर भैया राखी में दे रहिस हे। कुछ कुछ है ओला बाद में दिखाऊँ मैं हा। अउ वो दिन गे रहे संगवारी हो हमन हा सोमनाथ, तो ना बेटू बर ऐसने वाला मोबाइल लेहन, बाजे वाला, चल छैया छैया। कोन ला याद है कमेंट में बताओ, काकर करा ये खिलौना बचपन में रहिस हे। अउ बाकी ये दो ठो खरगोश ला बेटू बर ले हूँ खेले बर। वो ना छोटे से हिया के ना डॉल हेवे, डॉल नहीं, डॉगी, डॉगी है, तेला बहुत खेलथे। तो फिर मैं हा एला ले हूँ, देखिए होता, देख सकत हा क्यूट क्यूट हे खरगोश दो ठो। तो ऐसने ले संगवारी हो, प्लास्टिक वाला ले लेबे ना तो वो ह तो एकदम खाए ले करथे, तेकर नाम से, अउ लगभग लगे वगे भी चांस रहिथे त नहीं लेव मैं हा। ये वाला ले ले हा, सॉफ्ट सॉफ्ट वाला ला, देख सकत हो। ये ह जलत हे, सिया हरे, धीरे धीरे बाजत हे। ये सिया हरे, ये बेटू कोती बर हेवय। सिया कई ठन खिलौना इहाँ रहिथे। अभी, अब भाई, अब ये वाला हा अच्छा काम ऐसे बेटू के, देख सकत हो, ले सकत हो आप मन ह। देखो, मीशो के हरे, मस्त है। 300-350 के हिसाब से एक नंबर, एक नंबर। मतलब शुरू में बहुत ज़्यादा काम आत रहिस हे, जब हमन खाना खावन ना, तो वह बड़े एती तेती आ जावे हिया, तो इही में बैठार दे रहा संगवारी हो। लेकिन अब ना एमा से वो खुद मड़िया लेथे, मतलब कि ये पूरा ऐसे पैर घुसेच रही ना, वो ऐसे रहिथे, जैसे ये जैसे रहिथे, वो मड़ियावत रहिथे, ऐसे टाइप से होथे। और गिर भी जाथे भाई कई बार, कई बार। तो ऐसे कुछ। हे संगवारी हो। कुछ ऐसे ऐसे जीवन ह चलत हे हमर मन के। एती टीवी चलत हे भाई, टीवी में उतना इंटरेस्ट नहीं है। अब थोड़ा थोड़ा ना मैं जागृति सीरियल ला देखे ल धरे हूँ, तो अच्छा लगत हवा। तो चलो व्लॉग में बने रहो। आप मन कौन से चैनल ला देखथो ज़्यादा, कौन से सीरियल ला देखथो, कमेंट में जरूर से बताओ संगवारी हो। और लाफ्टर शेफ ला ये दरी में देखे चले नहीं पाया, सीजन 2 भी सिरा गे, मतलब कि अब बेटी के वजह से ही सब बिजी बिजी, फिर दुनिया भर अउ काम रहिथे संगवारी हो, तेकर नाम से। चलो व्लॉग में बने रहो, मिलथन थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, ये वाला क्लिप मन है ना, तरपोंगी में रहेन ना, तब के हरे। ये ना बाय मिस्टेक मोर से छूट गे रहिस हे, तो फिर मैं ह आज डालत हूँ ये व्लॉग के बाद में। तो आप मन जरूर से देखो संगवारी हो। अब शूट करे रहे हो तो कुछ अच्छा के लिए ही शूट करे रहे हो, नहीं? ये हरे मोर पति देव के स्कूल। कौन सा क्लास तो पढ़े हे? स्कूल, हाँ, मैं ले पढ़े हे आज कहा था? 11वीं और 12वीं। दो क्लास। कौन वाला वेट हंसते हैं? वो जो लिखा है ना, किला, वो साक्षी वाक्षी करके वाला। हाँ। वही पास। वही में? एसी भी नहीं थे, मतलब वो मन फूट गए का? हाँ। अच्छा। तोर स्कूल ला देख के तोला का लगत हे? कुछ याद नहीं है के? याद है भाई, बहुत कुछ याद है भाई, मोर बहुत खुशी लगती है स्कूल में। ब्रेक जाने की के? अभी ये सब बने हैं, सब नया है। अभी तो पूरा देखा, शेड वेड लग गए हैं। हाँ। पूरा सीसी कैमरा लगे हैं पूरा हर जगह। हाँ, मस्त है। वो तीसरे एक ठो रास्ता है, बस जाथे कि थी जगह ले ना। वो पार रहे हैं ना, शिशु मंदिर। शिशु मंदिर। वही मेन रोड रही थी, रास्ता वास्ता हो गया तो बंद होती है, चालू हो गया। हाँ। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो। तो संगवारी हो, अभी भी हमन तरपोंगी में रुके हन अउ अभी शाम कन कुछ खाए पिए ले आए हन। तो देखो, ये जगह हमन ह रुके हन हल्दीराम के स्वीट्स रेस्टोरेंट। एकर पार्किंग ला देख। पार्किंग एक नंबर है। चलो बैक से दिखावत हूँ। एक नंबर है पार्किंग, एकदम जबरदस्त। चलो, पेट्रोल पंप जगह है मेन हाईवे में। तो पहली बार हल्दीराम में दिल्ली में खाए रहे हैं हम, एकदम जबरदस्त टेस्टी। अब दूसरा बार यहाँ खाऊँ। मैग्नेटो में खुले करके पता है, लेकिन वहाँ कभी गए नहीं हूँ। एक नंबर। हाँ। सोन पापड़ी वगैरह भी लेके जाओ, टेस्टी रहिथे, मस्त। हाँ। देख, सोंटू आहे। अरे दे। हाँ। ठीक है। खावत हन चाउमीन, देख सकत हो। वाह। चलो, भटूरा खा लो। नहीं, लेवन भाई, ये छोड़। चलो, ओला ले। वो तो हो गई, कुछ कुछ खाए हैं, मस्त लगिस हे। अब चलो घर, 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 घर। संगवारी हो, हमन ह आ चुके हन हल्दीराम से। काय काय मिठाई ले हन, अउ ये दे, ये ला ले हन, अउ ये मिठाई ले हन, अउ ये वाला छोटी से रसगुल्ला। हिया, क्या खाएगी बेटू? ए दे मिठाई, मिठाई खाएगी? हिया, खाएगी मिठाई?